दोस्तों ये रेडिएटर फैन है। इसको यहाँ पे बोल्ट है, यहाँ पे अंदर एक साइड में देखिए, यहाँ पे 2 बोल्ट खोलेंगे तो एक सॉकेट निकलने का उसका, ये वाला रिप्लेस कैसा करने का मैं आपको बताता हूँ। ये फिल्टर निकल दिया साइड में, यहाँ से फिटिंग में सिर्फ एक कूलेंट का पाइप निकलना है और उसके बाद रेडिएटर निकाल दिखाता हूँ आपको। असं थोडंसं पण उरण वाया गेलं म्हणजे बाकीचे सांगते, मालक काय बोलत नाही. बस पाइप खराब आहे. ते पण काढा लागलं. 10चं मला हे द्या ना, साईज पण दे. बोलू नको मध्ये. घरच्या बॅटरीचं पाणी बदलतं काय तुम्ही घेतात आपले 300 रुपये असतात. बाकी डिस्ट्रिब्युटर काय लागेल तेवढं, 20 रुपये लिटर काय जेवढं लागेल तेवढं. रिजनेबल रेट आहे ना, म्हणजे कुठं बघायला नको ना मला. कोणाकडे भेटणार नाही माझ्याकडे. तुमच्याकडे काय जायचं यायचा रोड आहे, माझा इथं मी राहतो. काही लागलं तरी आपलं शिकवले काय वाटलं तरी आपल्याला लगेच तुम्हाला दाखवता येईल. पुढे बाहेरचा नाही मला काय वाटतं मध्ये पावसात बाहेर असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. हे आता घरी गेलो होतो. पाणी भरायला गेला. तिला मग याला पाणी भरायला वाटतं. यहाँ पे भी 2 बोल्ट है, यहाँ पे नीचे 2 बोल्ट है. ये 2 बोल्ट खोलना पड़ेगा हमको. 2 बोल्ट निकलने के बाद बस दोस्तों देखिए ये नीचे बोल्ट दिख रहा था, देखिए ये वाला बोल्ट है, आप देख सकते हैं. ये वाला बोल्ट हमको और यहाँ पे आगे से आप देख सकते हैं ये वाला. ये बोल्ट नीचे से है दोस्तों. आप अगर नीचे से गाड़ी के नीचे आके खोलेंगे तो इजी रहेगा. तो
थोड़ा सा जाम है। देखिए ये बोर्ड खोल दिया मैंने, ये बोर्ड खोल दिया है। यहाँ पे एक बोल्ट होगा नीचे से, ये वाला इसी को खोलना है। खोल दिया हमने, हो गया। 4 बोल्ट टोटल, तो 5 बोल्ट तो जो खोल दिया हमने, अभी निकल रहा है, अभी देखेंगे ऊपर से। दोस्तों यहाँ पे भी एक बोल्ट है, ये वाला देखिए, यहाँ पे भी एक बोल्ट है, ये भी खोलना पड़ेगा आपको। ये भी खोलना पड़ेगा आपको। बोल्ट है, एक बोल्ट है, इकडे दाखव बरोबर, बरोबर आहे. असं दाखव. टाकून हेलो फ्रेंड्स, ये नया फ़ैन लगा दिया मैंने, आप देख सकते हैं। ये देखिए, ये नया फ़ैन डायरेक्ट ऊपर से डाल दिया है, बैटरी भी निकाल दिया है। ये देखिए टाइट करना बाकी है, मैं आपको दिखा रहा हूँ। यहाँ से आप देख सकते हैं, ऐसे चेंज कर सकते हैं आप दोस्तों।